छो, काई बोलन बताओ तमेन। हा? हा। एवढी के लागे। काई? नवरा म्हणे बायकोला, माझी चिलम कोठे ठेवली? वा। खोबऱ्याचा खांड म्हणून वाटून टाकला। हा। अरे चिलम गेली तर गेली, जाऊ दे। हा। चिलम मधला खडा कोठे ठेवला? वा। सुपारीचा खांड म्हणून तोंडात टाकिला। वा, वा। खडा गेला तर जाऊ दे। हा। त्याची छापी कोठे ठेवली? वा। तुझ्या बहिणीला नेसायला नव्हती म्हणून नेसायला दिली। हा। आवच खडा काई, छापी काई, चलम काई। वा। विषय पकडन चालो। हा। ए शरीर तरण उपाय करे सारू। हा, हा। जनज आपण पाजरेन महाराज केदने ते पेले जेर माई। हा बा। बापे कंती रचना 79 दन तोर करना के। हा बा। ओर बादेर माई। हा। याडी कन चलेगो। हा। याडी कंती मनक्या जन्मेन आवगो। अन जन्मे कंती हा। संत चरणेर माई जाणताणी तरण मार्गेर उपाय देखू लागिये। अन उपाय देखेर बादे मी कु मनक्या तरच, ये माया संसारे माईती भार कु निकळच। हा। येरो विचार देखू लागिये। वा। या असे कोडा मारकन खूप स, मार मातो होती पागल आहे वो। पण मन काय वाटच, हा। विषय ती विषय भजन बोले, वो भजन मस्त रच। हाव नी। तो ये सर बाबा रे, हा। चालो आपण विषय जावा। वो ये ओंदुर कसो छ? हा। अब वो एक बुडे। हा। मार सरीकोच केळा। धुमाळी मार मारे, धुमाळी मार मारे, आणि वो तू वडे माईती दूध काढेर करू छु। हा। पण वो एक याचा आठ गेच वा। आपकतीत निकळ्यावाच। वो आठ गेच। वो तुने दूध रोको नी। आहा। ऊच दूध अन ऊच पाणी। हाव। कोनी का? हा। ए सर बाबा रे, हा। चालो आपण विषय जावा। वा। बाबा रे, हा। ए मनक्या तरण उपाय करे सारू कोणसे मार्गेन जावं लागे? हा। संत चरणेर माय जर चले गे, हा। संत काई मार्ग बतावच? काई बताय? कोनी का? हा बा। ए सारू। हा। असो संत चरणेर माई, ए शरीर माई भगवान बतावच, हा। पण वो भगवाने कन जाय सारू। वा, वा। काई करणा लागिये? काई रे? हा? हा। नीती नेम करे रे झाले रे दया। ए परदेसन जारा रे। नीती नेम करे रे झाला रे दया। नीती नेम करे रे झाला रे दया। वा। वो परदेसन जरा। हा। कोनी का? हाव। साधु संत के लागे, ध्यान मळम गुरुमूर्ती, पूजा मंत्रम गुरुपदम। शाबास। मंत्र मळम गुरुर्वाक्य, मोक्ष मळम गुरुकृपा। हा। भजन ध्यान कशा प्रकारे करणा लागिये? हा। 21,600 धारा चलते दिन रात। हा। नीचे जावे ऊपर आवे, चलत है श्वासी श्वास। शाबास। हा? हाव। कोनी का? हा। डोकरी दळण दळी कच। हा। टांगे आंग लांब किदी कच। हाव। अन दळण जो कोण कुशे डबाम भरी कच। कुशे डबाम भरी। कोनी का? हाव नी। वही बकळ कोडाच पण। हा। एर सारू बाबा रे। हाव। कोनी का? काई? एर सारू, हा। अतराच कोनी। हा। गुंजस्थानी छोच रे जगत। एक घटिका ओरे नामे बम। ओत मिली चरारी, चरारी दया, ओ परदेसन गुंजस्थानी छोसे जप। हा। एक घटिका ओरे नामे प। वा, वा, वा। ओत मिंडी चररी चाररी दयाळा। ओ परेदे ओ परेदे नंदर। हा। कोनी का? हाव। साधु संत के लागे। हा। हा? हाव। 21,600 धारा चालच। हाव। पण वन वो मार्गेन जाणू लागिये। जाणू लागिये। हाव नी। जायर बादेर माई, हा। वो मार्ग कळ्या गिया। कळ, कळ। कोनी काय? हाव। एक एक ती जर घाट चढिया, हा। ओते ताणू कळ्यावाळो छे। कळ, कळ छे। हानु कळ्यावाळो छे। आहा। बाबा रे, हाव। अतराच कोनी। हा। लिंगस्थानी 6000। 16 घटिका ओरे नामे बा। बोला। स्वामी। बाबा रे, हा। लिंग स्थानी 6000 जप। वा, वा, वा। 16 घटिका ओरे नामे प। हा। हा? हव। ओ तो छो मिंडीरो कळप दयाळा। हा, ओ पर रे दे नजर। ओ पर रे दे नजर। हवनी। अनु पायरी ती पायरी, पायरी ती पायरी चढिया। हा। अरे मार्ग वतावच कुण? हव। संत। वा। संत चलेगे। हा। जायेर बादेमा। हा। आम्ही तरलो तरलो ते काय नवलं। हा। दुसऱ्यासी तारावे। तारावे। पछ तम कियो एकांतीम वात सही। हावनी। वात एकांतीम छेनी। आहा। अरे लोकांतीम पसराया जन लोक एकांती आपणे माईती सावध विये। हा। उंदून बी समजिये। उंदून बी समजिये। हावनी। जना जेर कानी पडिये। हा। अरे जेन ओर हित जर लागी। हा। ऊ मनक्या जरूर सदरच। हावनी। जेन ओरो प्रभावच पडो कोनी। हा, हा। ऊ मनक्या काई सदराळो छ। काई सदराळो। अतराच कोनी। हा। नी एक नाभीरे माई देखो 6000 जप। 16 घटिका ओरे नामे प। 10 मिंडीरो कळप तर रे दयाळा ओ पर रे दे नजर। तू बी चिंगू, तार बाप बी चिंगू, काय? जय, जय। एर सर बाबा रे, हमारो ज्ञानेश्वर नत्तू जाधव, एर संती 21 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। कोनी का? नाभीर माई देखो 6000 जप, 16 घटिका ओरे नामे प। कोनी का? बाबा रे, अतराच कोनी। ए हरदेरे माई देखो 6000 जप। 16 घटिका ओरे नामे प। 12 मिंडीरो कळप तर रे दयाळा। कोनी का? अतराच कोनी। हरदेर माई देखो 6000 जप। हा। हा? 16 घटिका ओरे नामे प। ओरे नामे प। 12 मिंडीरो कळप तर रे दयाळा। हा, ओ पर रे दे नजर। ओ पर रे दे नजर। हावा। ऊच कोनी। काई रे? कंठेरे माई देखो 1000 जप। एक घटिका ओरे नामे प। 16 मिंडीरो कळप तर रे दयाळा। कोनी का? बाबा रे, हा। अतराच कोनी, त्रिकुंडेर माई 1000 जप। सनी। हा? हाव। शस्त्रदळे 1000 जप। हा। असे 21,600। हा। कतरा प? 600। सात चक्कर। हा। लार रेगे सात चक्कर। वा। साधू संत के लागे 14 चक्राची मेळी। हा। आत कोंडविला हरी। वा, वा। कोनी का? हाव। बाबा रे। हा। 14 चक्र जत्ता आपण जावा कोनी। हा। सब पिंडेर सात चक्र। हाव। आणि ब्रह्मांडेर सात। सात। बस पिंडे पर। हा। 21,600 एक। एक आहे। बस ब्रह्मांडे कतरा? घटिका कतरी? हा। पळे कतरा? वा, वा। एरो सुद्धा शोध लगावं लागी। हावनी। कोनी का? हाव। बाबा रे। काई रे? अतराच कोनी? पुढी डोकारी, डोकारी, उदो गाठी पिसारी रे। डोकारी, डोकारी, उदो डोकारी, डोकारी, उदो। कोनी का? हा। बुडी डोकारी, डोकारी, उदो। हा। घटी न पिसरी रे। वा, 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 वा। पच? हाव। घटी पिसरीच। हा। कुणस घटी? कुणस रे? ए, ओ घटी ना। पत्तो छेनी। छेनी, छेनी। अन बगर हातेर डोकरी घटी पिसरी। पिसरी छ न, वो डोकरीन बी मातो छेनी। कोनी का? हवा। उच कोनी? काय ना? सुनू न पिसी देखा, बारमेन पिसी। पिसेन देखू तो सारी जग पोचगी। बोला। अशी डोकरी, डोकरी, वो डोकरी, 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 वो डोकरी। ब्रह्मा, विष्णु, महेशन सुद्धा छोडी कोनी। आहा। सेन पिस नाकी। हा बा। अतराच कोनी। काय रा? ए पिंड बी पिंड। पिंडेन बी पिस नाकी। हा बा। ब्रह्मांड बी पिस नाकी। हा। आधी देखू तो बाकी कोनी छोडी। बोल, बोल। डोकरी, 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 डोकरी। ब्रह्मांड पिसी, त्रिभुवन पिसी। वा, वा, वा। एक स्वर्ग रे। डोकरी, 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 डोकरी। डोकरी पिस नाकी। हा वा। सारी ब्रह्मांड पिसन मेल दिनी। मेली, मेली रा। पण आट्यो। हा। कुणसे डबाम घाली? कुणसे डबाम मेली? अन ऊ डोकरी कुणस? कुणस? आटो कसेरो? हा। सारी ब्रह्मांडेर आटो कीदी। सता। हा। ऊ डोकरी घटी पिसरी। हा। पण वन कड छेनी। हा। पण फेट्या पेर मेली। वा। बगर कडेर डोकरी छ। हा। कोनी का? हव। बाबा रे, हा। आसो पिसरी छ। पिसरी। सारी ब्रह्मांड पिसन मेल दिनी। पण आटो कुणसे डबाम घाली? कुणसे डबाम मेली? एवढी ओवडी, ओवडी एवढी, एवढी ओवडी। हा। सरळ सरळ, अभंगेर अभंग भजन जर बोले तो ऊन कच भजन। हो नी। हा? हा। कोनी का? हव। तो एर सारू बाबा रे, डोकरी, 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 डोकरी। गुरु धर्म तेरो देख। गुरु धर्म केरो धामणा रे वाळो। ओई डबे देख पतो रे काढो। आजी डोकरी, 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 डोकरी। गुरुदाऊ केरो देख धामणा रे वाळो। एई पगार देख पतो रे दाळो। आई डोकरी, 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 डोकरी। मन लाज वाटे लाग असे कोडा छोड। हा बरी। मन लागच विषय ती विषय भजन। हा। मन आईनी कोनी। हा। असे बकळ बोलूच म। हा वा। कोनी का? हा बरी। एर सारू बाबा रे, हा। अतराच कोनी। काय रे? असो एक झाड बी आछेनी झाड बुड रे। पाना फुलेर लागे फळ रे। एक झाड बी आछेनी झाड बुड रे। पाना फुलेर लागे फळ रे। असो एक झाड बी आछेनी झाड बुड रे। पाना फुलेर लागे फळ रे। असो एक झाड बिया छेनी झाड बुड रे। पान फुलेर लागे फळ। बना फुलेर लागे फळ। वा वा। कोनी का? हा वा। फुल आहे साई फळ लागी। आहा। पण बना फुलेर फळ लागे। वा वा वा। पच? हा। ऊ झाड देख। देख, देख। वो झाडेन जड बी छेनी। छेनी रा। बुड बी छेनी। छेनी। पण झाड कुणसो? कुणसो? हा? हा वा। ए वोई झाडेन देख थोडा फळ। वरे उपसडारीचे आदर बेला। बना झाडेर उतो बेरीचे हार रे। बना फुलेर लागा फळा रे। आजो एका झाड बिया छेनी झाडा बुडा रे। बना फुलेर लागे फळा रे। वेल दिटेचो। हा, हा। आदर वेल। छनी। दिटे काय? हा। पण वोमा आदर वेल छ। छ। वो वेलेन जको हेट बुड छे जा। आहा। अन उच पान हरेगार वेरेच। हा। पच? हावा। हा? हावा। वो वेल देख। देख, देख। कोनी का? हावा। अतराच कोनी? काई? ए वो वेल देख, देख। बाबा रे, झाड देख, ऊ वेल देख, वो वेलेन जको पान फुटे। हाव। कतरा पान फुटे? फक्त दी। दीच। दी पान फुटे। हाव। पण वो पान देख, कसे छ? हरेगार छ। हाव नी। सातवे फळेकन हरेगार पान छ। हा। आणि हाव। असो। हा। ऊ आदर वेल। हा। कतरा फुटेर छ? कतरा फुटेर छ? वोर सुद्धा ओळख छ। हावनी। कोनी का? हाव। अतराच कोनी? हा। मारो ज्ञानी रे, ज्ञानी रे वाळकाना।